ओम श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः। अस्य श्री ललिता दिव्य सहस्रनाम स्तोत्रमाला मंत्रस्य वशिन्यादिवाग्देवताविषयः अनुष्ठुप्छन्दः श्री ललिता परमेश्वरी देवता श्रीमद्भागवतोरेर्बीजं मध्यकोटेर्षष्टिः शक्तिकीलकं मूलप्रकृतिध्यानं श्री ललिता महात्रिपुरसुन्दरी प्रसादद्वारा सर्वजिन्द्रफलावाक्तर्तेर्देवी योगः ध्यानम् दारुण विग्रहां त्रिनेनां माणिक्यमौलीस्फुरत्नारानायकशेखरास्मितमुखीमादीनवक्षोरुहां पाणिभ्यां मणिपूर्णरक्तशशकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रक्तगडस्थरक्तचरणां ध्यायेत्परामम्बिकां ध्यायेत्पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मवक्त्रायणाक्षीं हेमावां वीरवस्त्राङ्गरगलिसहितेन पद्मावराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सततमभेदां भक्तनं रामभवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुगां सर्वसम्पत्प्रदात्रीं सगुङ्कुमविलेपनामृतबिन्दुस्तूरिकां समन्तहस्तेक्षणां सशकरापपाशाङ्कुशां शेषजलमोहिनीं मरणमाल्यभूषाम्बरां कृपाकुसुममासुरां जपविदौ स्मरेदम्बिकां शरणानन्दिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पमादातां हिमादिविराकुलदामयिकैर्भवायिनीं ओम श्री महाराज्ञी नमः। ओम श्रीमत्सिंहासनेश्वर्यै नमः। ओम चिदग्निकुण्डसम्भूतायै नमः। देवकार्यसमुद्यतायै नमः।